آنے والوں اے تو بتاؤ شہر مدینہ کیسا ہے آنے والوں اے تو بتاؤ شہر مدینہ کیسا ہے سر ان کے قدموں میں رکھ کر झुक करी न कैसा तजरा میں بیٹھ کے تم تو آئے ہو गुंबद गजरा के साइ में बैठ के तुम तो आए हो उस में रब के आगे उस में रब के आगे सिजदा करना कैसा है आने वालों ये तो बताओ शहर मदीना कैसा है